त संगवारी हो, हमन देखत हन काव्या बर साइकिल। जय छत्तीसगढ़ संगवारी हो, हमन जात हन संगवारी हो पंजीयन करवाए बर। रिजल्ट के पंजीयन नइ होहे, त इंचे हावन त पंजीयन करवा लेथन करके हमन जात हन पंजीयन करवाए बर। ये दे पूरा तैयार हो गे हन। काव्या, ये देखो संगवारी हो, काव्या ला, आ तो, आ तो, बाल पट्टी ल दिखा। वहां से आवत हे, घिचिक घिचिक रेंगत हे। हाय बोल। हाय। त ये दे संगवारी हो, काव्या भी तैयार हो गे हे पूरा। वो भी जात हे ना काव्या? कहाँ रे काव्या ला, कहाँ से ना? बाल पट्टी। देखो संगवारी हो, बाल पट्टी की बतावत हे। त कहाँ जात हन हमन काव्या अभी? हाँ? कहाँ जात हन? का चीज करे बर? काय कहिथे संगवारी हो, मोला कुछ समझ नहीं आत हे। अरे अब जात हन, पूरा तैयार हो गया, रेडी हो गया ना। ये दे, वही दे गाड़ी चाबी निकालत हे, कते रहा रेंग दिस। चश्मा लगा रहे, चश्माधारी वो दे। त संगवारी हो, अब मिलथन हमन हा पंजीयन करवाबो तिंचे। पता नहीं कतना भीड़ होही ते, लाइन लगाए लगही तइसे लगथे हमन ला तो, काबर कि अभी के बजत हे, 1 बजत हे संगवारी हो दोपहर के, त हमन जावत हन अभी। अउ काबर कि 5 बजत ले चालू रहिथे करके बोलिस हे सब, त हमन आराम से जाबो करके गेच नहीं हन। त जात हन संगवारी हो, चलो वहाँ मिलेंगे अब। देखो संगवारी हो, बहुत भीड़ हावे यहाँ, रोजगार पंजीयन करवाए बर आहन तेन ह। देखो, अभी ऑनलाइन करवात हवे एदे। बहुत भीड़ हे संगवारी हो, वहाँ नीचे जाएंगे हमन ह। एदे, वो साइड से जाबो। तो संगवारी हो, हमन हर एदे रिजल्ट के पंजीयन करवाए के बाद काव्या के पापा कुछ गिफ्ट लेहूं मैं काव्या बर, त साइकिल गिफ्ट लेहूं करके सोचे रहिस हे संगवारी हो। त एदे साइकिल वाले दुकान में आ हन, त भैया मन ह अच्छा अच्छा दिखात हे साइकिल। एदे बहुत प्रकार के हवे, छोटे छोटे साइकिल हे। त संगवारी हो, ज्यादा बड़े नहीं ले, काबर कि काव्या खुद छोटे हे, तेखर वजह से हमन छोटे साइकिल लेबो, ताकि चला सके लइका ह करके। त हमन एदे छोटे छोटे साइकिल ल देखत हन। कैसे दिखत हे संगवारी हो, कमेंट करके बताहू साइकिल मन ह। मोला तो बहुत ही अच्छा दिखत हे सबो साइकिल ह। त अभी कते लेना हे संगवारी हो, डिसाइड नहीं होए हे काबर। अउ देखत हन संगवारी हो कैसे टाइप से हे करके। त एदे बहुत प्रकार के हे यहाँ तो साइकिल। त संगवारी हो एदे मस्त मस्त हावे, अउ पता नहीं कते लेना हे, अभी डिसाइड तो नहीं होए हे। एदे सब में डिग्गी उग्गी भी हे, सामने में पीछे में भी कुछ सामान उमान रख सकते हो पीछे टाइप से। लइका मन खिलौना मन ला भी डाल सकथे संगवारी हो डिग्गी मन में। त ये देखिए डिग्गी भी हे, मस्त हावे साइकिल मन ह। अउ ये मन में गाना उना भी बजत होही संगवारी हो, पता नहीं, अभी तो नहीं पता कुछ भी। कते साइकिल ले हन तेला संगवारी हो अगले वीडियो में देखहू। नया हो संगवारी हो त चैनल ला सब्सक्राइब कर दूहू। अउ कैसे लगिस संगवारी हो कमेंट करके जरूर बताहू। त संगवारी हो एदे अब देख डरेन साइकिल उकिल, अब ले भी डरेन, लेकिन अगले वीडियो में दिखाहूं मैं ह कते साइकिल ले हन तेला। त एदे संगवारी हो काव्या के पापा के दोस्त भी आहे अपन ड्यूटी साइड से। अगले वीडियो में मिलथन संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।